राम राम सारे भाण भाइयां नै, काकी ताइयां नै, धी जमाइयां नै, यारी असनाइयां नै, सारयां नै राम राम भाई। ठीक ठाक हो सारे मौज जोग में? तो अभी टेम हो रहा है 6:30 बजे का, सांझ का, जिस टेम तै वीडियो शुरू करी है। अर चाबी लेके मैं अर फ्रूटी हम लाग रहे हाँ डेरी में जाण खेत में। पूंछ नहीं पाई हूँ, बस घाम गर्मी हो जा, साथ में फिर वानू हो जा। फिर मेरे याद आई, मखा फ्रूटी तू चाल बेटा, मन्नै तू हंडा के ल्या खेत में। बोल्या, दादी तड़के ही तो कोनी चाल्या जा मेरे, पर सांझ का चाल पड़ूंगी मैं। मखा ठीक सै तो बेटा। अर वानू पहले ही तो सिंगरी खड़ी, तो भिंडी चीर रही थी। दादी बोल्या, ये चीर दे एक बार, मेरी माँ बड्डी घणी चीर देगी, जब छोड़ जाऊंगी तो। अर मन्नै स्वाद लागे छोटी छोटी। तो बोल्या, ये भिंडी चीर द्यूँ अर फिर चालांगे दादी पोती। मखा ठीक सै बेटा। फिर ये ले हम बैठ के स्कूटी पर अर पहुंच गए दोनों जने। देखिए अड़ंग बड़ंग हैं, पाए नहीं टिक रहा। हाँ, यो तो जब पाट है बेटा। ले अड़ टेक ले, इसने पाछा आके लेवांगे। चलो। गुड़हल का, अर या रात की रानी। अच्छा, हैं? इसके भी लाग रहे हैं अमरूद बहुत घणे। इसका? ये लाग ठीक है, मोकले लाग रहे हैं। उसके इससे भी घणे लाग रहे हैं, पर लग रहा है। अच्छा। अपना था वो ना एक। काचे भी हैं। कितने लागे रो? दीदी, मैं यहाँ पे आ जाती हूँ। आजा, चलो। दीदी, मैं यहाँ पे आ जाती हूँ। अड़ंगा का ठिकाना कोनी। सारक है। देखिए, मंडी का सारक ही घणा हो गया, पाड़्या ही कोनी के बा। पहले उस पर लाया वहाँ। आजा, नहीं, इधर आ, गिर जाएगी। इसमें धान रहे यार, पीछा वाले में। ये ठीक है। देखिए, ईख के तो जमाए छिद्दा सै। छिद्दा है इसका तो। अरे, अरे, खड़्या है। आड़ा रंदी होए तो के छोड़ू है फ्रूटी? ना दादी। हैं? जप दे, ओड़ बर रोटी बना ले जाए, जप दे जी। सांझ गए, खेत है ना? सुख हो जाए। हाँ। अब नहीं आ जा, देख, घास में ना चला, मन्ने डर लागे, उरे ना जा। फिर भाई हम डेरी में नहीं बड़े, पहले सीधे चल दिए जोत लाण खातर। मखा चल बेटा, पहले माथा टेक आवां दादर पर, जोत ला आवां। अर बड़ला दादा पर, फिर मखा उरला पर ला के न फिर डेरी में बड़ांगे। अर वानू भाज री न्यू कती जमा सही जणू तो रोज आवा हाड़र पड़गी चलदी चलदी बेचारी। अर ना डर क्या है तभी घास घूस में किसा ही मर क्यों करे भी जाबड़ है। अर बस भाजले भाजले फुल मचाए रखा है जमा। एक नंबर की फ्रूटी मर जा हंस हंस की फिर। के मैं बोल देवा या तो, अर के मैं हरकत कर देवा तो। ये बीचा देख लो बाण बाणा का, इतना ही बणदा चाल है, इतना ही मान ले रज्जन का, इनका कपिलर का था, इतना ही फिर फ्रूटी का वानू का हो गया। तो भी हम पहुँच गए हैं दादा पर, बड्डा पर जो वो मांग लिया थैला के रखा है, मखा बेटी ले मन दे दे, नहीं दादी मैं लेके चलूँगी, मैं लेके चलूँगी इसको तो, ले चल। तो मखा बेटा चाल। और सारे धान लागे खड़े हैं, ज्यां तै भी कीड़ा कांडा का घणा भर घास घूस में। मखा मैं तो बड़ा बेटा, इन दिनां में घणे बाहर लकड़िया हुई, ये किल्यां में, नालियां में, सारा धरती में पाणी पाणी भर ज्या। अर फिर पाणी में डटे क्यूकर तो बारण सुक्का ही टों फिर उस टाइम पर लकड़न खातर कीड़ा कांडा तो डर लागे। तो भाई हम दादा पर आ गए थे, पड़ी पाए चप्पल के ऊपर चढ़े थी सीधी परी परी बेटा, मखा काढ़ इन। जे फिर ये पड़ी पे काढ़ के चाल पड़ी। अर गले सारे काम करेंगे, जुकर जुकर भी माणस करेगा। ल्या मखा जोत ला द्या, अर जोत की इसी कसूती करी। वो न्यू कहा करो ना कि खाना कुत्ते खीर, वा बन गई। बोल्या तगाजा ना करिए, वार हो जाएगी। पहले मैं तो हूँ बाट देखूँ थी फ्रूटी की, मखा फोन आया कोनी, फिर करया था एक बार, बिजी बोला था, और उसका बोल्या स्विच ऑफ था दादी। दूसरा बाट देख के फिर करया, जब बोल्या आ जा तो दादी तावली सी, और मन्ने तो आड़ा डब्बा जोत्या का खोलण दे, बस हंस हंस किनार बैठे गई। बोल्या के होया दादी? मखा बेटी धूप काला डब्बा ठा ल्याई। जोत्या की जगह इसा ए तो धोला डब्बा जोत्या का, हरी सा यो इसमें या धूप नहीं, सामग्री सामग्री सी हो, हवन हवन कराया करां, वा सै। इसा ही बुआ घल रही, आंदी आंदी फ्रूटी न्यू करे, "दादी जो तो मैं भी ले आंदी।" मखा, "बेटा, इसा मत ले लिए।" न्यू हाथ जोड़ लिए, मखा, "तू लेइए, मान नी जागी तेरी।" न्यू ना बेरा दादी भी ना लेगी यारी गल्ले। अर पट पट पड़ा फ्रूटी भी कसूती ढाल। जे फेर ये ले, न्यू ही अपने लेके दाने अर टेक के माथा। अर आगे दादी पोती फिर आड़ै हैंडपंप था, आड़ै पाणी पिया इन्हां दोनों बाहणां नै, मन्नै भी पिया। फ्रूटी नै प्याया पहले वानू ताईं, फिर वानू नै फ्रूटी ताईं प्याया, मेरे ताईं प्याया। न्यू कती लटकी खड़ी उसकै। अर यो आड़ै ईख बोया था घाट, रसाई आई, बूंदी हेर बोल्या वो हो गया। राम बरस गया। अर वो गाड़ गुड़ मारी तो उसी गाड़ गुड़ के मारया कर, बाछा रामड़ फोड़न खातर इसी रसाई बैठी कोनी। स्यामी आला दुआड़ में ही बोल्या, जो डेरी का स्यामी होया करता, जिसमें आपां ज्वार जो रख्या करते, उसमें ही बो रख्या था, बोल्या इसमें ही पाड़ के न धान लाए इस। अर ये दो किल्ल्यां में रह भी गया। सीधा सीधा मखा इसमें तो निरा सामक जामक आई, क्योंकि बरसात घणी होण लाग रही है। अर फेर अड़े दोनों बाण फूल शरारतां पै चाल रही। बोल्या, "ले इसको लाऊं सूं।" वानू, ये गुड़हल के फूल थे। बोल्या, "देख दादी, के सुथरा खिल रहा है, ले वानू तेरा कान कै लाऊंगी।" अर वानू तो अपणे गोडा टेक के खड़ी होगी, बुआ म्हारी। "ए मखा, यो के करे है फ्रूटी?" बोल्या, "दादी, मन्नै या फूल देवेगी।" और डोड़ बाल कितने के देख ले, अर के कर ले सैं। लेकिन फिर फ्रूटी नै तोड़ के दिया ना हाथ में, तो इसा सूत पकड़ाया। अर फिर या मर ज्या हंस हंस के, "हे दादी चाले पाड़ै, हे दादी चाले करै है।" दो कानां में लुआ ली अर एक अपणे बेबे ताईं दे दिया गोडा टेक के। चल मखा बेटा, दिन छिपण नै हो रह्या सै। चालां मखा भीतर का और देख द्याख ल्यां अर फिर घर कानी चालांगे मखा। खोल ले ताला मखा अर पाछै करांगे दे, क्यूकर लेवड़ से लागे पड़न। रंदे घरां में कोनी के मैं रसाई रह रही न्यू नूनी नानी, यो तो खेतां का काम सै, सारा ही खराब हो ज्या है न्यू पड़्या पड़्या तो। के कर लें अर के नहीं, रिया दे ऊपर चढ़ण लाग रही है। बेटा मखा रुक जा, पाछै चालांगे। जम्मा नी डरदी या छोरी, क्या है तै भी अक भाई इसनै माड़ा मोटा डर लागदा हो, कोई मतलब नहीं। इतनी स्पीड में चढ़ गई भाज भाज के। फ्रूटी न्यू कह, "दादी, मन्नै डर लाग गया इस पड़काल में।" खड़्या सै बेटा, मखा ठीक है, मन्नै भी लाग्या करदा शुरू में, मखा रहण लागे जब बाणी पड़ गई तेरी, फिर ऊपरा ऊपरा सा लाग है। तो भाई यो छाया का हाल हो रहा है, बस देख लें अर जी दुख पावै देख के, और कोई चारा नहीं। अरे यो देखो कितना बड़ा पीपल बध के खड़्या हो गया इसमें, अर काट पाड़ की भी नहीं आई, मैं कहनी पड़ेगी किसे ताईं। खोर का मैं जड़े यो कड़े से घाल रखे हैं ना, उसके भीतर बालू रेत सा अर माटी सी सा उड़ै जाम गया। यो इतना बड़ा, एक बार तोड़ के गई थी मैं इसनै, कोई छोटी मोटी डाली बच गई थी अर उल्टा ही फिर जाम गया यो इतना ही। के करां बताओ, ये जम खाली पड़े ढूंढा में संभाली संभाली कोनी रसाई आंदी घरां की, तो खाली पड़्या का तो यो हाल होणा ही होणा। ये तोड़ देखण आगी फिर फ्रूटी, बोल्या, "यो के पड़्या दादी?" "कुड़ जा बेटा," मखा यो तोड़ा गेरया था अर उसका नीचे का सांभर सोर का खराब होड़ा सा सै मखा। अर ये बोल्या, "घोस्से दादी तेरे?" मखा, "हाँ, ये घोस्से बेटा।" फिर भी भीतर आके देख्या तो बस देख्या ही नहीं जाओ, भीतर तो ऐसा हाल हो रहा है, आंधी नै कर रख्या है, न्यू किते पाए नहीं टिकदा जमा, कसूता बुरा दिन जमा। रड़ बड़ी थी मैं देखण कुछ अलमारी नै नापण खातर। फिर मैं लट्टू चस के देख्या, चस गया, फिर अंधेरा सा हो रहा था मखा। एक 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 चीज इसी दिखण लाग ज्या, हाँ, याद आण लाग ज्या, अड़ै न्यू करया करदे, अड़ै न्यू धरया करदे, अड़ै न्यू बैठ्या करदे। अर वो ही सारा सौदा सिस्टम याद आ ज्या। अड़ै इस जंगला धोरै, गेलड़ा कमरा का जंगला धोरै बैठ्या करदे, अड़ै बेड रहा करदा इस जंगला का सारै। अर अड़ै तो दिखे जांदा न्यू का न्यू पटड़ी का सबके में। अड़ै यो बेड पड़्या है मेरा दूसरा आला, सारा एंड बेंड होड़ा, इसके ऊपर की प्लाई खत्म होगी। वो तो ठीक सै न्यू का न्यू। कोई किमे करावांगे देखा, तोड़ घल्या रे, के बा, तो माणस बैठ लोट तो जा, ना तो बस न्यू खड़े खड़े हांड के अर चाल पड़ां हां। इस अलमारी नापण आई थी, जब मखा या न्यू देखूं थी स्यामी, जड़े भी यो साल में घरां स्लैब सै, उतनी लंबाई चौड़ाई की होगी ना। मखा या तो फिर आड़ै लुआ लेंगे इसनै, काम आ जाएगी। मखा आड़ै या पड़ी पड़ी इसमें दीमक लागेगा, सारी खराब होगी ज्यूकर, और सारे झांकी जंगले सबके में खराब होण लाग रहा है। इब्बे तो या बच रही है, अर ना लागेगा मखा आखरी में इसनै भी। इसतै अच्छा मखा बरत ए ल्यां घरां ल्या के नै इसनै।